ले ठीक हे, फोन ला रखत हंव, खाना बनाहूं, घर के बनाही त खाना खाही। ले जब फ्री हो जाबे ना, तब कॉल करबे। अरे, रात कन देखे होत रहिस हे, अभी कइसे खतम हो गे? कोन कॉल करत हे? अरे वाह, अभीच्चे कॉल ले रखिस हे, अउ ये दे, अभी लगा दिस। लगथे मोर बिना रह नइ सकय। हेलो। सुन ना जी, एक समस्या हो गे हे। का समस्या होगे? यही कि खाना बनाए बर गैस ला चालू करत होइस नहीं हे। मतलब गैस सिलेंडर बिगड़ गे? गैस अब बिगड़े नहीं हे रे पगला, सिरा गे हे बस। अभी गैस के दुकाल चलत हे, तोला भी पता हे, है ना? त मैं कति ले भरवा के लाहां जी? एक काम कर ना, लकड़ी अउ छेना म बना ले ना भई। लकड़ी छेना के नामो निशान नहीं हे मोर घर म, तभे तो तोला फोन लगाए हंव। कइसनो करके त गैस के जुगाड़ कर, मतलब कर, मैं नइ जानव अउ कुछ। ठीक हे, जुगाड़ करके लात हंव। उठाइए ना। हेलो, अरे आत हंव ना मोर हुस्न परी, मोर दिल के करेजा, मोर रानी, तैं चिंता झन कर ना, ए दे आत हंव। चल भाई गाड़ी निकाल तो यार, गैस ला निकाल, ओखर मंजिल तक एला पहुंचाना हे। एकर चक्कर म रइहां त पूरा दिन पहा जही। जात हंव संगी मन घर लकड़ी छेना मांग के खाना बनाहां। चल जल्दी जल्दी चल। कइसे आवाज सुने सुने कस लगत। तैं ह काय करत हस? मैं ह ना तोरे बर तो ए दे गैस सिलेंडर जुगाड़ करत रहेंव। नहीं रे, ए दे जुगाड़ हो गे। चल। अरे मधु, तैं कब आएस? अउ ला डरे जी गैस सिलेंडर। कैसे पलट के कारी? कइसे? तुम्हर घर तो नइ रहिस गैस सिलेंडर, कहाँ लाए? वाह, तुम्हरे घर ले त लाने रात कन धर के। अबे परस, मुंह ला अभी खोलना रहिस बे, अब तो हमन धरा गेन। आज से तोर में ब्रेकअप। ब्रेकअप? अब तैं धोखा झन देबे। भाग रे रोगहा। अरे दादा रे। अबे सारा, सब तोरे वजह से हो।